देख, ये जामण नै न्यू बांध दे ऊपर नै इसतै, पर आंधी बेशक तोड़ जाओ पौधा नै। और दिन बांधी थी, अब हाँ, अड़ै अटकी रहगी। मैं न्यू कहूँ, इसमें ये और क्यां के पेडे जामगे? ये तो घी आगे लाए थे मन्नै। अच्छा। हाँ। अब मैं पार दियो यार। चाय ले आई बेटी, ले, सदा खुश रह। बढ़िया करया। हाँ बाबू, या पाइप कौन सा नै तोड़ी? भाई, मन्नै तो ना देखी, कौन सा नै तोड़ी है? कड़ै पड़ी थी या टूटी, फूकैगा हाथां नै, दांव पकड़ ले। तो पाइप थी हाथ में, मैं क्या करूं? या मोटर वाली पाइप थी। या कान तोड़ दी भाई? ये पाणी क्या लचड़ा होगे? कोई नहीं, और ले आवांगे। ले भाई, कौन सा नै तोड़ दी होगी? ये ब्याह में टूटी कोनी, किमे गलती तै टूटी। या ब्याह में टूटी सै। इब घणे आ रे तेरे रिश्तेदार, बता किसका नाम लेंगे? किमे नहीं, ब्याह में तो नुकसान भी हो जा, फायदा भी हो। एक बात है। हाँ। बहू छोटली भी आगी, संस्कारी आगी है। देख। दोनों ही बेबे सही है। पाँच उसकार के गई है, चाय ल्या के दी, दे के गई उठ के, हैं? और? ये हों बालकां के काम, अच्छे घरां के बालक पाया करें इसे। बाबू, ये तो ठीक सै। हाँ। ये बे छोटे छोटे खर्चे हैं ना, ये घणे महंगे पड़ेंगे। ओ भाई, ब्याह में ये खर्चे होया करें, मत ना दुख मानना इस बात का। कौन है, टूट गई, टाट गई। बना दे तू भी, हैं? पतंगड़ के समान नुकसान ही होया है। अरे क्यों कहण लाग रहा सै? ये वो तेरे मामा वाले छोटे छोटे इसे आ रहे थे, फिर तेरी माँ नै झुंझलाओगी उनकी कहेगा तो। मेरे भाई भतीजा नै कुछ नहीं कह देगा। अच्छा तो भात भर के ले रहे ही, उन्हें सुनाण लग गया। उदन तो तन्नै बड़े अच्छे लागे थे, ठंडे ल्या दे रहे, तेरा मामा नै दारू ल्या दे रहे। अच्छा, मारे रिश्तेदारां की बेइज्जती कर दिया। पी के उदमस भी जगदीश नै तारया था। देख ले, आपका बाबू की मेरे लिया में ना हटा कोनी। ले, मेरे की के बात है, बैरी का तो गाह भी सराणा पड़ेगा। तामे है ना, सारी हाण उसकी बेइज्जती ना करे, उसकी अच्छाई कोनी देखते तामे, हैं? रपिये इतने घाल लिया थाली में। देख के, देख ली अच्छाई, हाँ। देख ली। फिर क्या होया? भाई ना, गाम में रुक्का पाड़ भात भरया, बस। ब्याह वाले बड़ा मौज करी। हाँ। ब्याह वाले पिया करे, माणस पिया करे, और के कुत्ते पिया करे? आगी समझ में? तन्नै तो कदे मुंह कर लाके देखी। अरे तो हमने क्या ना बापू नै और प्या दे। रहण दे, यूं है कोनी डटता खागड़ है, फिर डटे। एक बात बता, तेरला भाई किसा का नंबर पड़न दे जितने, उसने बड़ी रो मारे नाम की तै। ओ, तू पींदा हो ना, तो मेरे भाई का तेरे खातर पेटी मंगवा दे। भाई, एक दो पेडे देख, तेरी माँ ने एक बार तुलसी का पेड़ सुखा दिया है। सुखा दिया, इसमें था ना, एक तुलसी का पेड़ ल्या के दे भाई, इसमें तुलसी का पेड़ लगावां। माँ ने के जड़ पकड़ के खांच दी, सूख गया ब्याह में गोरे ना करी तने। वो मैं पाणी पात तो गेड़ो कोन था। मैं रिश्तेदारां नै आणियां जाणियां नै संभालूं तुलसी नै, तू इसी बात करण लाग गया। रहण दे, मेरे काका 70 घणी सै, और तो ल्या दूंगा मैं तुलसी। हाँ, ल्या दे भाई। तुलसी। आज बढ़िया वार सै, बृहस्पतिवार सै, बृहस्पतिवार नै लाग ना तुलसी। तुलसा बिना तो मन्नै कोन सरा भाई, सींचा करूं मैं तो। और बहुआं नै भी सिखाऊं। 4 दिन कुकर काम चल गया। इब तो बस टेमे कोन था, संभालिए आज सै। अरे, इब तो चाल गया काम है, इब चाले चूल्हे में, इब तो इसने ठीक करो बेचारी ने। कोई नहीं, आज ठीक है। मैं। अरे, वे कड़ जा रहे हैं जवान? वो भीतरा ने होंगे। वो तो भीतरा है ना, यार। यो मैं इतना सही हूँ भाई, इसी लुगाई की सा गलत काम करया है। अरे, और मारेगा गर्मी में सारियां ने, हैं? ये कमरे में तो लगड़ दे 10-10 बजे। बीमार हो जाए, कोई बात कोनी भाई, काम काम का ढंग तै बनेगा। ये भी साके में काम कोनी। हाँ। तो तेरा काम अरे, पंखा आप कर लेंगे। पंखा की ताती लागे स्याणा। ना, बढ़िया सै। हैं? बालक नए नए आए भाई। ठीक, आजा, बैठेंगे, मैं बैठ के पीऊंगा मैं तो चाह। ऊपर तै बूंद आण लागी, आ जाओ। ले। शराब भी हो रही है बापू, तू भीतर भाज जा 100 रुपया में। तो मेरा बापू मेरा उल्टा चाल सै। उल्टा तो के चाल है, बात तो स्याणी करो, कौन बैठे है बैठक में? कोई कोनी बैठक में। हाँ, ले रही है ठंडी हवा के नजारे। और देखियो कितना बढ़िया मौसम हो रहा है। बढ़िया मौसम तो होएगा, तू नई नई आई जिद के कह्या करती, के मेरा जी को लागे, बोले आड़ा जी लागण ने के सही सै। देखिए नजारा, पहाड़ दिखा सै, के कोन दिखदा आड़े तै। फिर जो जी को लाग गया, इब जी लागण लाग गया। तो सही है, जी लागण लाग गया तो। अरे मैं कहूँ, ये माँ बाबू की सेवा करया कर। तो मैं सेवा ही कोनी करदी के? फिर भी ना रोज का भाषण देणा है आपने, तो एक दिन में जरूर कहोगे कि माँ बाबू की सेवा करया कर। अरे मैं न्यू सोच जाऊँ ना, किसी ने एक बात कही थी, बोले लुगाइयां के मोटी बुद्धि हो है, तो उस कारण मैं सोचण लाग जाऊँ। तेरे तै वा एक बात ना दुबार दुबार बताणी पड़े है। तो आपकी लुगाई का मोटी बुद्धि कोनी तो ठीक सै। अर माँ बाबू पर पूछ के देखो, फुल सेवा होण लाग रही है, कौन सी भी कसर कोन छोड़ दी सेवा तो करने में। बेरा है, परसों चौथा के करया था वो याद सै के? की कर दिया? एक बार रोटी खुआ के दोबारा उसे टाइम रोटी घाल के ले आई, रोटी खाओगे के? अर वा भी मन्ने याद दुआई थी, इब्बे तो देखी गई थी, ओहो, मेरे तो भूल लाग गई। रोटी तो आपने ही खाई थी, मैं जद मेरी खातर घाल के ले आई थी, तो पूछू भी ना के, इब आगे बैठे हो तो पूछण का हक तो सै, लेके बेरा भूख लागी हो, दोबारा खा ल्यां कट्ठे। पूछण में और आगे लेके टेकण में फर्क होया करे। ठीक सै, इब पाछे ना रसोई में बैठ के रोटी खा लिया करूंगी, आपके धोरै तो आणा ही महापाप हो जाए है। अरे मजाक करूं था, दिल पै ना लेवे, फुला रहने दो, ये मजाक सैं के आपके? तो मजाक तेरे गेला नहीं करूंगा, और किसके गेला करूं, न्यू बताइए। अच्छा, या बात तो छोड़ो, मैं न्यू कहूं थी, घूमण खातर कहो थे रे, आप न्यू कहो थे चल लांगे, माँ बाबू तै बात करूंगा मैं, फिर इब करी कोनी है के? अरे माँ बाबू तो के नाटैं थे, भाई तै करनी पड़ेगी रुपया की बात, और के था। तो फिर आपके भाई कौन सा नाटैगा, वो भी तो गया होगा। मन्नै भी बेरा कोनी नाटैगा, लेकिन इबे दो ही महीने होए, बे जाके आए थे, इबे पूछोड़ा ठीक कोनी था, लेकिन आज जाके मैं पूछ लूंगा। अच्छा, मौसम तो इब ठंडा है, फिर घामड़ा में बड़ांगे के आपां? रहण दो फिर, मैं कोनी जाऊं बाद में, इब चालना तो चाल पड़ियो। दिमाग की दही, बात नै तो सुण ले कम तै कम। मौसम तो ठंडा, घामड़ा में कोनी ले जाऊं तन्नै, कश्मीर चालांगे, उड़ै बर्फ में घूम के आवांगे। ठीक सै तो देखो, मैं अब तक बाट नहीं लेगे ना, तो फिर मैं म्हारे घरां जाऊंगी, हाँ, उड़ै रह के आऊंगी। उड़ै बता तन्नै शिमला लगा लिया। थारे गाम में सै के सा मेरे? अच्छा, थारे गाम में के सै? म्हारे गाम में तो घणे नजारे हैं देखण के। और म्हारे गाम में मेरे माँ बाबू हैं, सब किमे है मेरा। ओ, आई ना माँ बाबू की, ये भी तो तेरे माँ बाबू हैं, मानना तो। मानण लाग रही रे, आप ए लड़ाई करो हो। आप लड़ाई ना बढ़ाओ तो फिर होवे कोनी। हाँ, लड़ाई नै के बता, प्यार प्रेम तै कह दिया, लड़ाई होगी। अच्छा, मैं न्यू कहूं थी, वो सामान मंगाया था, ल्या दिया आपने? ल्या दिया सामान तो तेरा। अच्छा, ठीक करे। सारा सामान लिया है ना? हाँ, सारा सामान लिया। सामान खातर देख कुकर मीठा मीठा मुंह करके बोल रहा है। तो फिर इब क्यों गुस्सा में आए बेफालतू में? सामान किस पै मंगवाऊं? थारे बड़े ना भाई पै मंगवा ल्यूं? तो फिर जेठ सै, जेठ नै कहंदे नी के? जेठ नै कहंदे तो जणू शर्म ए कोनी आवे। जेठ बाप समान होया करे। हाँ, तो जदे तो बाप पै सामान कोन मंगवाया करे है। ओहो, चल, नीचे हो ले, बूंद आगी, खामखा थोड़ी देर उरे खड़ी होंगी। पागल वाली बात कोन करया करे, फिर नमूनिया बिगड़ जाएगा तेरा। मैं बालक सूं 5 साल की। बालक कोनी। नमूनिया बिगड़ जाएगा। तेरी माँ कहवै थी ना, ज्यादा बूंदां में काम कुम ना कराइयो, भीज भाज गी तो न्यू कहती 5000 की दवाई आवै सै। कौन इतना? फिर आप 5000 नै रोओ हो, मेरी बीमारी नै नी, कदे मेरे तकलीफ हो जाए। वो 5000 तेरा सुथरी जगह पर लगाऊंगा, तेरा क्या है, काम आऊंगी। फिर तो ठीक है, चलो तो। सुणै है के? वे मेरा जूता देखा किधर है? कित जाओ हो? वो यार दोस्त मिल के आणा था। मैं न्यू कहूं थी, जरूरी है के? क्या हो गया, काम था कोई? वो मम्मी की याद आ रही थी, मेरे घरां फिट ल्या। और मैंने माँ तै भी पूछ ली, माँ भी कुछ ना बोली, न्यू ठीक है जा। अच्छा, कोई ना, फिर चाल पड़ांगे। तैयार हो ले फिर तू। मैं तो तैयार हो रही हूँ। चल ले, मेरा जूता ले, चलना फिर। एक बार यो पोछा पोछा मार लियो इतने में, भाई आप बैठो। चल कर ले, जल्दी लेके फिर चलना फिर। अच्छा ठीक है। क्या बात होगी भाई? उरै आ, बताऊंगा। कित की तैयारी है? ससुराल जाके आया था भाई। एक बात बता, पूछी थी गाड़ी की किसी तै? पूछना के था, भाई है तो इतना तो। नहीं, मतलब भाई है और भाई किमे ना कहंदा तो उसका नाजायज फायदा उठाओगे कदम? मन्नै के फायदा उठा लिया भाई? और के करे आए हो? ना तू बाबू तै पूछदा, ना तेरी भाभी तै पूछदा, ना मेरे तै पूछदा। गाड़ी ल्या के खड़ी कर दे है, ना नू बतावै इसमें नुकसान हो गया। मैं आड़ै वो नुकसान भुगतदा हांडे जाऊं, बाबू मन्नै गाल सुणा के चला जा है। गाड़ी चाल लगी तो भाई भिड़ा भी गी। इसा थोड़ी ना होया करे है, जितनी बार लेके जाओ उतनी बार ही भिड़ा लिया है। और ससुराल, एक बात बता, इब बस में तेरी चाल भाई, निगरानी ना कर ले जा। जब घर में गाड़ी रही भाई। मन्नै काम कोनी करना गाड़ी है तो, या नुए ले रखी है के? अब थारा जी में आवैगा जब तामी ले जाओगे, एक के तो पीसे लेणे पूरे कोनी होंदे, अर तन्नै गाड़ी लेणी पूरी कोनी होंदी। इब नया नया ब्याह होया था। नया तो म्हारा भी होया था, हमने ये टोटरे कोनी करे। मैं तो कह दिया करता, मोटरसाइकिल पे चलना तो ठीक सै, नी वे बस पड़ी। तो इब तो गाड़ी ले रखी है ना? भाई, मन्नै काम सै, बस में बिक जी। अर नी बाबू गेला बात कर ले। कर रखी है बात, एक गाड़ी खातर भी बेरा ना कित कित बात करनी पड़ेगी। भाई, बूझण में जोर पड़ै है ना, तो टाल कर दे, कोई धक्का कोनी करता तेरे गेला। भाई, तू कमावै है, तू गाड़ी ले आया, कि म्हारे कन कोई कमाई सै कोनी, हम तो कित तै गाड़ी ले आवां, जब भाई समझ के गाड़ी लेके चाल्या था मैं। मैं वा ए चीज तो कहना चाहूँ हूँ, इस काबिल बणो कि अपणे दम पे किमे लेके आ जाओ, दूसरे के मुंह कानी ना तकणा पड़ै। वा ए पढ़ाई तो मेरे ती पढ़ाई थी, अर वा ए थारे ती पढ़ाई है, मैं अलग कोनी पढ़ रहा। खर्चा भी बराबर लाग रहा है सारयां पे। क्यों करो तम इसा काम? अक मन्ने थारे ते किमे कहना पड़े। इब इब तो दे दे भाई, इब इब तो ले। मन्ने काम है। देख, बहस करनी जरूरी कोनी होंदी हर एक बात में। बालकां नू कह दिए, बस में बिक जाएंगे। और तेरा भी जाना के जरूरी सै, जा आवांगे अर आ जाएंगे। अपना काम धंधा देख लियो ना। भाई, नया नया काम है, ठीक कोनी। मेरी बात सुन, कुछ कोनी, फोन करके न्यूए कहनी है, भाई मन्ने कोई काम हो गया। समझदार होंगे तो अगले भी आप समझ जाएंगे, इतने बावले वे भी कोनी। ले बस में चले जाऊं, किमे किराया दे दे। न्यू कर, तेरी भाभी पे ले जा। बेरा था मन्ने, एक जगह तो डंडा होना है, उसने कह दिए। जा। ठीक सै भाई। इसने ठा के बाहर टेक दे, कल बाबू रोले करण लाग रहा था। यो तो मैं टेक दूंगी, तू मन्ने नू बता, ये चाबी क्यां तै खोस के ले आया उस पे? तो और क्या करूं, नुकसान करवा ली उन पे। चार बार गाड़ी दी थी, चार बार है ना, 5-5, 7-7 हजार का नुकसान कर रखा है। तो सारी दुनिया में नुकसान तेरा लिख रखा है के घणा? के बात है, पेड़ के पत्ते हैं के, तोड़ तोड़ पकड़ा आऊंगा मैं? शर्म तो कोनी आंदी होगी तने, नू होना चाहिए तने। जो तानिया ने लेके जावा था, ले जा था, तेरे के टैक्स लागै था किमे? मेरा है ना, 5000 रुपया खर्चा दिखा था मन्ने, अर तो मैं बसां में धक्के खांदा हांडूं, अर वो गाड़ियां में ससुराल में हांडेगा, के बात है? फिर क्या खातर ले रहा है इसने? बस बतेरी चल रहा है, आप ले जाएगा, इतनी भड़क कोनी मन्ने। किते गलत जगह कोन जावा था, ससुराड़े तो जावा था, हूँ लाग्या रहा पाछे सारा दिन। ससुराल जान ना, 4 दिन तो उसका ब्याह ना होए है, इसा तावड़ा हेज टपक गया उसका। अरे उसकी बात ना थी, तानिया का जी ना लाग रहा था, उसने फिटाण जावा था। 4 दिन तो उसने आई ना कोनी होए है, इब्बे भला जी को लग गया उसका। अरे एक बात बता, मैं घर नै ही नहीं था, मन्ने बता दे रे, मैं ले जा उन्ने। तू मन्ने नू बता, जेठ गेला बहू जांदी सुथरी लागेगी? अरे वो दोनों जने ना हांसदे बोलदे बतलांदे जावां रे। अरे तो मैं तो गाड़ी चलाऊं रे, मैं के पाछा मुंह करके बैठूं था उसके नी? अच्छा ना लाग्या करे तन्नू, अच्छा मुंह करके बैठू था। तू अपना जबान ना थोड़ी संभाल लिया कर, ठीक है? घणी उनकी मेर में टूटण की जरूरत कोनी, गलत कोन कहंदा मैं, बाबू तै जवाब मन्ने देना पड़े है। तो सारी ये गलत लाग रहा है कहने, सोच लिया करो पहले, कम तै कम इस गाड़ी का घरां खड़ी का के चार घलेगा? या घरां खड़ी है ना, खर्चा तो कोनी मांगदी, वे लेके जाओ, वो तो खर्चा का पूरा पकड़ पाड़ दे है। जब लेके आया था, जब भी खर्चा लग गया था इसके ऊपर, और दिखाने खातर ना ले आया था इसने। मन्ने तेरे तै इशारा की कही थी, इसका जवाब दे दिया तने, बकवास लग रही करने, अगाऊ चल रहा है। आप कर दूंगी मैं इसने। आप कर देगी और तू ये करेगी, मैं तो करूँ कोनी। बाबू तन्ने सुनावेगा, आप ही बेरा पाट जाएगा। अपनी अपनी बात आगे रखनी है तने, और तो किमे दिखता कोनी। अरे ओ बावली, मैं भलाई खातर कहूँ हूँ, मन्ने भूंडे को लागदे वे। तो बसां में जांदे सुथरे लागेंगे के? ठीक सै, मेरी गलती है, जा कर ले अपना काम। अर नी मैं जाऊं भीतर, तेरे पे तो कोनी होगा किमे, यो टेकूं के भीतर मैं ठा के? रहण दे, मैं आपे टेक दूंगी। देखी। सारा दिन। शाबाश, या बाल्टी इसे में, कूड़ा भी इसे में तेरे काम तो खाऊंगी भी। वो लड़न खातर मेरा ने क्या तैयार अरे तो इस बाल्टी का क्या काम सै इसमें? या कूड़े की बाल्टी इसमें टेक के आ रहा मैं। इन दोनों में ठा के खाऊंगी मैं, ठीक है? ये बाल्टी ने बाहर काढ ले। मोटी बुद्धि किमे दिमाग लड़ा लिया करे। इन्हें एक और उल्टी बात करनी है अपना बड़की। इसमें राख सै, नू देख लिया करे। हाँ, या राख सै। ऊपरे बोतल पड़ी है, नीचे राख सै, नीचे भी देख ले। या राख इस हारा में होनी चाहिए थी, ताकि आग बाळण ने कोई गोस्टा दाग दे इसमें, आग आगे पा जा। हारे ने साफ भी करया करे। तू तो मन्ने कहीं ढूंढ ने साफ करेगी एक दिन, हारे हारे नहीं। आज लग तो यो करया ना, आगे करूंगी ढूंढ साफ। अरे यार, मैं तेरे गैल बोल गया ना, वाही गलती कर दी मन्ने। कर ले तेरा काम। ठीक सै, जा कर ले अपना। जिसी आप सही सा काम करेगी। लब राम ने बूंद गेर की शराबी सही कर दी। भाई, मैं तो तन्ने भीतर टोह के आया हूँ और तू बाहर खड़्या है। क्या तो मेरे तै के काम हो गया? भाई, वो मन्ने रुपये चाहिए थे। पर तन्ने क्यां खातर रुपये चाहिए थे? अरे वो तेरली बोड़िया है ना, वा घूम के आने की कहवे है, उसका थोड़ा मन और ढाल का हो रहा है। तन्ने बेरा उसका भीतर थोड़ा बचपना है। हाँ भाई, नू बता तू मन्ने, घर में कमाणिये कै एक सै? कमाणिये घर में तू रह अर बाबू रह भाई, दो तो बहुत सै। और जणे कै हैं खाणिये? खाणिये दो, दो, चार, पाँच, आठ जणे हो गए भाई। आठ जणे और कमाणिये दो। खुद ने शर्म आवे सै थोड़ी बहुत? तो भाई कमा लेंगे, अरे नौकरी मिल काम सर की चीज खातर रुपये मांगे आदमी, सोचे भी ठीक सै भाई, कोई बात कोनी, ढंग सर की जगह पर जावे है, काम किमे सामान लेके आओगे। इब तो हम ही घूमण खातर उसका मन और ढाल हो रहा है, मन तो दूसरा दिन और ढाल होगा, कत्ते ही पूरे पाड़ेगा भाई। तो भाई वो आस्ते आस्ते समझेगी, नू एकदम तै भी कोन नाट्या करे, इसा तन्ने भी बेरा है। अर नू बता, तू मेरा बड्डा भाई है, बड्डा भाई पै रपिये मांग लिए तो किमे गलती कर दी के? तू नू बता, म्हारा ब्याह कोनी होया था के? हैं? मेरा ब्याह कोनी होया, मेरा बहू कोनी आई, एक मामी कद सी घूमण गई। तो भाई, या बात मैं मानू हूँ, तेरा आली बहू है समझदार, और मेरा आली थोड़ी बालक बुद्धि है, उसने इतना ज्ञान कोनी। तो बालक का मन राखण खातर ना बालक बड्या ने रुपये दे भी देने चाहिए, नाटना नहीं चाहिए भाई। भाई, या तो बालक ही रहोगी जब तक इसकी न्यू डिमांड पूरी करेगा, इसमें बुद्धि कोनी आवे। भाई, इबे वा नई नई आई है इस घर में, और टेम टेम की बात होया करे, टेम के अनुसार ना उसमें समझ भी आ जाएगी। अरे मेरी बात सुन ले, अगर घुमाण का इतना ही जी करा है, तो वो बाबू रहा, बाबू पै ले रुपये, मेरे धोरै सै भी कोनी। भाई, जब तू कमाण लाग रहा, बाबू पै मांगदा मैं सुथरा लगूंगा? अरे तो मैं नू बता दे, किस किस के खर्चे पूरे पाड़ूंगा भाई? अच्छा भाई। हिसाब सर के कोनी खर्चे पूरे होंदे। भाई यार, घूमण खातर पैसे कितना होंगे? सरासर गलत बात है भाई। जब तू नौकरी ना लाग्या था, जिद बाबू पे तू भी तो मांग्या करता, बाबू ने तो कोनी नाट्या तू कदे। अरे तो मैं बाबू पे मांग्या करता, बेफजूले मन्ने भी कोनी मांगे। इतने तो हो रहे हो, ब्याह दिए, थ्या दिए, इब कमाण जोगे हो रहे हो तामी। तो भाई हम के नाटां हां, हम जिस दिन नौकरी लागां हैं, जिद म्हारे पे मांग लिए तू। अरे तो वा नौकरी कद लागोगे? घर तै बाहर तामी कोनी लिकड़दे, 10 बजे तामी सो के उठो हो। तो भाई फार्म तो भराए हां, फार्म किते लागेंगे आगे। प्राइवेट कंपनी बतेरी सै, 15-20 हजार की नौकरी करोगे ना, तो तमने ही बेरा पाटेगा अक पीसा कुकर जुड़या करे है। भाई प्राइवेट काम तने बेरा ही है, काम ज्यादा और खून पसीना ज्यादा एक कर दे हैं। हाँ भाई, तू तेरी बात बड़ी कर ले, तू फार्म भरा सै, 2 साल और फार्म भरी गया, नौकरी ना मिली, उम्र लिकड़ जाएगी, फिर आखिरी में खाओगा प्राइवेटा में धक्के। तो भाई वो तो पाछा आखिरी में काम ही हो जाए और बच जाएगा, जितना सा इतना तो कोशिश करे लिया। इतना घरां बैठे इतना ओड़ै जाके कर लिया करो किमे तो कमा के ल्याओगे। या बात कहूँ मैं तमने, थारी तो समझ में आंदी कोनी, पाछले दिन ठोकर लगेगी ना, आपे समझ में आ जाएगी थारे। भाई, इतनी बड़ी बात भी कोनी जितनी तू बढ़ाण लाग रहा सै। दे दे ना रुपये, क्यों खामखा? मेरे धोरै कोनी भाई रुपये, ठीक सै, मन्ने दे दिए बाबू ती। अरे बाबू भीतर सै, जाके ले ले तो। तो बाबू तै तू कह दे भाई। मैं क्यों कह दूं बाबू तै? पीसे तन्ने चाहिए, कहूं मैं बाबू तै। अच्छा भुंडा होण खातर मैं। तो भाई तेरे तै सीधे ही थोड़ी ना न्यू कहनी है, कोई बहाना बुना मार के ले ले। मेरे पर झूठ कोनी बोली जा भाई, तमने सीखी होगी झूठ बोलनी, बाबू ने मेरे ते कोनी सिखाई। भाई झूठ बोलनी होंदी ना तो मैं तेरा आगे आके झूठ बोल देंदा, मन्ने सरासर सच बोली है। तो या ये बात बाबू ने कह दे, माँ ने कह दे। भाई दिक्कत या है, माँ बाबू आगे मेरे पे बोल्या कोनी जा, और ताम इस चीज का म्हारा फायदा ठा रहे हो। मैं तेरा इब गुद्दी मारूंगा, क्या का फायदा ठा लिया भाई मन्ने तेरा, हैं? और के? बोलने लग रहा होगा तू, जा भीतर ले। 3000 रुपये मांगे हैं उसे में भाई घमंड हो गया, गलती तेरी कोनी, नौकरी का घमंड हो गया तेरा। ठीक सै भाई, म्हारे में तो घमंड हो गया। यो घमंड नुए कोनी आंदा, दिन रात काहली करनी पड़े है, जद बेरा पाटा रुपया कुकर जुड़ा है। आज यहाँ पीसे मांगे। ये तो हो गया कंप्लीट काम। बेबे, क्या की सब्जी बना रही है? खुशबू तो कती एक नंबर की आ रही है। ए, दाल बनाई सै। बाहर ना आ जाना, फिर तेरा मिर्च चढ़ जाएगी। ए, या बात। कुछ ना। जल्दी छिकम छिक हो जाए बेबे, आ जा तक कहूँ थी मैं तो। बेरा सै मन्ने इसका भी, थोड़ा सा मैं छिकम छिक हो जाएगी, या फिर न्यू कहेगी मेरा तो नासा में चढ़ गई। ए, अच्छा। चढ़ा तो सही, और तू मिर्च भी घणी है वैसे। सही है, फिर तेज मिर्च की अच्छी लागे सब्जी तो। तीखा खाना चाहिए, अगर नजला नजला भी होगा ना, वो भी ठीक हो जाएगा। बेबे, कदे माँ ने घरां सब्जी बनाई कोनी ना तेज मिर्चा की। बाबू ने शुरू ते आदत थी कम मिर्चा की। मन्ने थाम दोनों तै ना एक बात करनी सै। के बात होगी जीजी? बात इसी सै बेबे, उन दोनों ने कह दियो, अगर वो काम पर लाग जाएंगे, क्योंकि है ना, इब तेरा जेठ कहवे है ना, तो फिर मेरे पर भी ना उठती। न्यू हो जाए मेरा, इंदा कहवे है, ये डड डड मुंह कर ले हैं फिर। न्यू बताओ जीजी, 25-25 साल के हो गए ये, अरे हम 6 महीने तो आए हाँ, 6 महीने होए भी कोनी, हमारी बात मान लेंगे के? इतनी थारी नहीं मानी जद। ये लुगाई की तो सारे मान जाया करें, और मेरी तो न्यू ना मानते। अक भाभी सै, क्या करे लेगी दो बात। बेबे, कह तो मन्ने भी ली दो बारी, फिर बाकी देखो, उनका जी करेगा जद करेंगे काम। वे न्यू कहवैं थे सरकारी नौकरी मिलण कोनी लाग रही, और प्राइवेट में कम रुपये मिले हैं, जद जी कोनी करदा उनका बाहर जाण ने काम करने। ये इतना कम में कर लेंगे, वो कम इकट्ठे होवेंगे जब जाकर सरकारी नौकरी मिलेगी, अपने जब छोड़ देंगे। के न्यू सै सरकारी सै यार, वो अपने छोड़ी कोनी जांदी। ये बात तो ठीक सै। फिर ना वो जेठ जी वाली बात आ जाए कि सरकारी नौकरी लाग रहे हैं, गाड़ी लेके हांडैं, हम 10-10 हजार की प्राइवेट नौकरी करां, बस इस बात ने लेके वे हो रहे हैं। ऐसा कुछ ना होया करे, अपनी कमाई का तो 1 रुपया भी बढ़िया होवे सै। जब कोई न्यू कह दे ना, "अब तू के कमावे सै?" तो कह, "मैं भी कमाऊं सूं।" चाहे सरकारी और चाहे प्राइवेट हो, नौकरी नौकरी होया करे। बात तो थाम ठीक कहो जीजी, घर खर्चा नहीं तो खुद का खर्चा तो निकाल ए सके प्राइवेट जॉब करके भी। चल कोई बात कोनी, मैं कहूंगी आज शाम ने उनने। बेबे, वे तो न्यू कहवै हैं, मैं नौकरी कोनी करूँ, सरकारी मिलगी तो ठीक सै, ना तो खुद अपना बिजनेस ही करूँगा कुछ। नौकरी ना करे, बिजनेस करे है, खुद का करे है तो कर लेगा, के दिक्कत सै? अर वा ए बात सै, देख, मेरा तो थारे दोनुआं तै बताने का काम था, इब वो करेंगे ना करेंगे, वो तो मैं के कह सकूं हूँ। तो या बात तो ठीक सै बेबे, फिर हथेली पे सरसम थोड़ी ना हरी होवेगी, करदे से करेंगे काम। ए वा भी हरी हो जा, जा करण जोगी होगी तै, थाम उन्नै करड़ा कर द्यो। ठीक सै बेबे। जीजी, करांगे हम बात। हाँ, अर जब जाके काम चालेगा, कर ल्यो इब काम। बन गई के रोटी? बस मैं बना दूंगी इब रोटी। ठीक है बेबे, थोड़े से चा के बर्तन पड़े हैं बेबे, वे मांज आऊं। मैं इतने झाड़ू काढ दूं, फिर रोटी घाल देंगे, सारा रोटी खा लेंगे। अरे मेरी बात पे गौर करियो दोनों की दोनों तामे। अच्छा, काम आवेंगे आगे थारे। आपने बेरा है ना, हम आपकी बात थोड़ी ना टालेंगे। ठीक सै। ठीक है बेबे। थोड़ी सी बारिश आंदे गली न्यू भर जा पानी की, जाण निकलने का रास्ता कोनी। हाय मंजू, जमा ए अकल कोनी। तू इसका मैं का झुक के वो पानी लेवे, या टूटी क्यां खातर ला रखी है? ए माँ, बारिश आई थी ना तो नाली रुक गई थी, कागज कुगज जमा भूंडा हाल हो रहा था, वे साफ करी है नाली। फिर यार टूटी खुली छोड़ दे, आपे भीग जाएगी। माँ, पानी का प्रेशर बने जद जा है यो आगे, नहीं, वे जग भर भर के मारूं हूँ, जद जा हड़ंगा। फिर एक बाल्टी ए भर के खिंडा देंदी। ए ठीक सै माँ, बाल्टी गेल तो मैंने पहले साफ कर दिया था, देखिए तो कितना साफ हो गया। मैं न्यू कहूँ थी। के कहूँ थी? माँ, इन्हें मेरे आले छोरयां ने किमे समझा भी दो, ये काम धंधा कर लेंगे, म्हारा तो कहना कोनी मानते। छोरे आपके हैं कि मेरे माँ? छोरे मेरे कहे हमने, तेरे कोनी कहे, तेरा तो लोग सै। कहना किसका मानेगा, न्यू तो बता दो। कहना आपका ही मानेगा, म्हारा तै ज्यादा तो। आजकल तो न्यू सुनिए, बहुआं का कहना घणा मानना है, माँ बापां का थोड़ा मानना है। यो तो बहम सै माँ। हैं? यो बहम सै आपका तकड़ा। बहम सै? बहुआं की कोई कोनी मानता, बस सासुआं का न्यू बहम हो जा है कि बहुआं का आगे पीछे हांडे, इन्हें की बात मानना है। ना, ना, बहम कोनी, ये असलियत सै। अर मैं तन्ने सही कहूँ हूँ, इन्हें समझा दो, काम धंधा लाग जाएंगे। न्यू ठाली पड़े, कै दिन पैर पड़ेगी, के खावेंगे, बटने के सिर पे खावें, बता। वो किसे दिन न्यू कह देगा, भाई, कोई जरूरत कोनी, हो जाओ न्यारे। हाँ, फिर के करोगे? न्यू बता माँ, तासड़े ठुआ दें इनने, हैं? तड़के ये घर घर जाके तासड़े ठा लेंगे, यो ठीक सै काम, मजदूरी करे जावांगे, और तो किमे काम सै कोनी। मन्ने न्यू कोनी कहा था मेर ले ले, मन्ने न्यू कहा था समझा दो। तो माँ समझाण तो लाग रही, और के कहूँ इब उनने, कोनी मानते मेरी भी, करेंगे ना जदे करेंगे काम तो वे। या बोले है कोरी झूठ मंजू, हैं? आजकल जमाना ऐसा है के बहुआं की मानना है, तामे कहोगी वो मानने कोनी, इसा तो होए कोनी सके। माँ, बहुआं का और मायां का तो नाम ए बदनाम सै, वे स्याणे हो जाए ना तो आपके मन की करे हैं, उनका जी करेगा तो काम करेंगे, ना बैठे रहेंगे निठल्ले। बेटी देख, पढ़ा दिए, लिखा दिए, इब सरकारी नौकरी ना मिलती, इतना खेती बाड़ी का तो करा ले, कोई प्राइवेट धंधा कर ले, घरां बैठे खर्चे तो घणे हैं। अरे बेबे, आमदनी थोड़ी है, न्यू सरे कोनी। हाय माँ, खेती बाड़ी का करण तो लाग रहे जिसा उन पर बने। के करे है? तेरा बाबू करे है ड्यूटी पे तै आके, प्रदीप करे है। इन्ने तो न्यू कह दिया ना, भैंस्यां ने पानी प्या ल्याओ, जद भी माथा में चार त्योड़ी गेड़े हैं। देख माँ, झूठ तो बोला ना, तड़का ही लिकड़ के जा है, मेरे ते तो न्यू कह के जाया करे, खेत में जाऊं बाबू धोरे। यार दोस्तां धोरे जावे, जा खेत में ही जावे, तो रोला क्यां का मंजू? तो माँ काल तो वीडियो कॉल करी थी मैंने, जब पसीना में पसीना हो रहा था खेत में। ओहो, काल भीग गया होगा, हैं? तन्ने सोचा रोजे कमावे, रोज कमावे ना तो बेटी घर में रोला कोनी होवे। मन्ने के भूंडे लागे हैं, मेरे बेटे हैं। तो माँ भूंडे मन्ने भी कोनी लागदे, जे थारा ना यकीन होंदा ना तो थारा आगे कह दूंगी, देख लियो कितनी क मानना है मेरी भी। ये आगे कह दी, तन्ने तो वा बात कर दी, बेइज्जती करण आली बात कर दी। आगे कहण का के मतलब है? मैं के न्यू कहूँ, आगे कह दूं, तड़के तू तो ठाके भी मार देगी, न्यू थोड़ी माँ, किसी बात करण लाग रही है, ऊंची तो मैं बोली ही कोनी, बेफालतू राड़ बधाण लाग रही तू। मैं न्यू कहूँ, समझाण का थारा फर्ज है। तू समझाण लाग रही, मैं कह तो दी, घंटा घंटा बैठ के समझाए जाऊं, काम कर लिया कर, न्यू कौन देगा खाण ने? तड़कन तन्ने न्यारे गेर देंगे, फिर के होगा? फिर मानने जद कोई दे। खेती में तै आवे है, प्रदीप की नौकरी है, तड़के थारे खर्चे भी होंगे, थारे बालक भी होंगे, सदा सदी प्रदीप कोनी करे बेबे, वो आपके बालकां का करेगा, थारे का क्यों करेगा? मन्ने भी दिखा है माँ, कोई किसे का कोनी हुंदा, ठीक सै, या बात समझाण की जरूरत कोनी मेरे। हाँ, करे कराए पे फिर पानी फेरना, थारे बरगी हो जाएंगी, ठीक सै? के कोनी करया प्रदीप नै अर तेरे बाबू नै इन खातर? तू मैं अरे के करया? तू भी ना जमा बिना गेड्डी का लोटा हो रहा, कदे निन्ना गुरड़ जा, कदे निन्ना, कदे प्रदीप की मेर, कदे उनकी मेर। प्रदीप की, ले, मैं मेर किसे की कोनी लेंदी, बात सच्चाई को, वो काम कोनी करदे, तो उनने न्यू कहूँ काम कोनी करदे, प्रदीप सारा करे है, तो कहूंगी, सराहण जोगा उसने तो सराहूंगी। तो माँ, घर में बड्डा बेटा सै वो, ठीक सै, काम करेगा, काम करे सै, हाँ। घर में बैठे कौन सै तो? बड्डे का सिर फोड़ फोड़ खा ल्यो, छोटे ना बाहर जाइयो, क्यों बड्डा खान खोद रहा है? तो कहो ना, थारे लाल सै, ठीक सै, मेरे ती सुनाण की जरूरत कोनी है माँ। मैं तो इब 4 दिन पहले आई हूँ, मेरे ती सुनाण लागी, थारे बेटे ती सुनाई इतनी है तो। थारे किमे कोन लगदे, हैं? थारा माड़ा सा कहे ना मोड़ दियो, तमे बांगी होके बैठ जियो, हैं? जद कुकर कह्या मान ले थारा, जद कुकर काबू में हो जा थारे, काम की कोनी माने हुए, हैं? तन्ने न्यू कह दे, शॉपिंग करा के ल्या मन्ने, अर तू नाट जा, तू सांझ लग बोले कोनी उसका मुंह तै। मैं जाणू हूँ तो आजकल आली। ओडे पहरे थारे घर में सुथरी लागदे होगे, अक हम किमे बाहर गेर के आवां, शॉपिंग करे ओड़ा, घर में ल्यान्दे होगे किमे ल्यावां वो। बात सुथरा मुंडा की कोनी, बात कह्या मानण की है। हैं? ठीक सै। मैं न्यू कोनी कहंदी, शॉपिंग ना करो, चल कराओ, कमा के ल्याओ। बेरा कोनी, सारे घर में वे दो जणे दिखे हैं, कमा के ल्याओ, कमा के ल्याओ, कमा के ल्याओ। किसका डाका गेर के आवे बता, किसके बैंक पाड़ के ल्यावेंगे वे? तू फेर उल्टी पड़े मंजू, मैं न्यू कोनी कहंदी चोरी करो, काम बहुत सा करणी है ना, नीत होणी चाहिए करण की। ठीक सै माँ, कह दूंगी। उल्टी बात सिखाओगी उनने, डाका मार ल्यावे। तो ठीक कहूँ हूँ, और के करें काम में? डाका मार ल्याओ सारे बेरा के, जेल में बैठे पावांगे। माड़ी शिक्षा कदे ना तो दी और ना सिखाऊं मैं। तो मैं भी माड़ी शिक्षा कोन देंदी, तो जिसा उसका है ना, अच्छा ए कहूँ हूँ ना। हाथ पैर सै, गाबरू सै, कमा के खाणा चाहिए। ठीक सै, तड़के कहूंगी, चेजा पर लिकड़ जिए, जी और काम ना पाओ तो फिर कमा के ल्याणा है, ठीक सै ना, रोटी नहीं मिलेंगी तन्ने इस घर में दोबारा। दिखा, छिड़के तेरे भी लागे हैं, हैं? हराम का खाण का तन्ने भी स्वाद पड़ गया। हाँ, हराम का क्यों खाऊं? सारे दिन काम करूं थारे घर में, ठीक सै? आके सुनाण लागी, तन्ने तो 2 मिनट लागी। अच्छा, म्हारे घर में तू के भाज के बड़ रही है, ब्याह के ल्याए हाँ, सीर तेरा भी नो। हाँ। तो फालतू की बात ना करे। भाज के कोन बड़ रही, ब्याह के आ रही हूँ तो हराम का कितना खाऊं, मेरा घर सै यो, ठीक सै? जो घर में आओगा ना वो कमाऊंगी, खाऊं भी की। कर ले। कर ले काम। बस माँ तन्ने तो आके मेरे सिर मत्था मंडना सब किमे। ले, और बरोबर भी बोले है। हम तो म्हारी सासू आगे सांस भी कोनी पाड़्या करते, चाहे कुछ भी कह देंदी, बल्कि ना मार भी दिया करती मेरी सासू तो। तो थारी सासू नू कोन बोल्या करती तो, ठीक सै, जितनी थम मन्ने सुनागी, इतनी मेरे पर तो उठा कोनी माँ। नींबू का तो मरोड़िया लागण लग गया। नींबू कितना लागेंगे? और बड़ा पेड़ हो गया, वो न्यू कहा था 2-2.5 फुट का पौधा होगा जी, लागण लग जाएंगे। आ लिया के तू? आ लिया, मैं तो न्यू कहूं था, नींबू का देख, नींबू क्यों ना लागदे, बेरा लागे तने? क्यों ना लागदे, मन्ने के बेरा? मरोड़िया लाग रहा पत्ता के ऊपर, देख, दवाई ला के छिड़कनी पड़ेगी इन पे। छिड़कवा दे दवाई, तन्ने तो कहना है, तन्ने के छिड़कनी है, पर कह्या तो कोन करदे कोई। हाँ? छिड़कनी तो मन्ने ही सै, और इसे भले कित जाम रहे हैं, एक बार छिड़क देंगे। सुना के, वो तो फेर देख ली, पेड़ डाड़े रहो, किते जांदा कोनी। ले, सुना दे, तेरे सुना दे तो। सुना दे, हैं? नू कहूं पानी जा लिया सिर पर का? कित जा लिया? बाहर गाल में? माणस का कोनी समझ में आंदी, बेशक कुकरे भोंक के जाऊं, गाल में के जा लिया? तेरी औलाद का तन्ने बेरा कोनी के? हैं? ई फेर सुनागी, वा बंदड़ी एक जोट जीती है मेरे गेले। बंदड़ी एक जोट जीती है? हाँ, मंजू, छोटनी। अच्छा। हाँ। वो वा क्यों जिद्दी है तेरी गेल? उसका तन्ने के बिगाड़ दिया? मैं न्यू कहूं थी उसने, मखा ताम भी कह दियो इन्ना मीत और ना किमे काम की, काम लाग जांगे। सीधी सिर ने आई मेरे तो, न्यू बोली के किसे का चेजी पे जाण लाग जा। वह क्या ना जाएंगे चेजी पे, जब न्यू चले गए ना, तो चेजी पे हमने जाना पड़ेगा। क्यों? उन्हें तो शर्म आंदी कोनी, अर हमने शर्म ने सब करना पड़ेगा। दिलबागर ने प्लाट ले लिया और मार ले, मार ले के तक खाट तो जरूर ले ले भाज के, बाकी मैं न्यू कहूं दिलबाग और की रीस कर लें, जे ये दिने कोनी आवे, सारे इकट्ठे कमावे, उनका तो खर्चे तो कम है और आमदनी ज्यादा। दो छोरे हैं, दोनों छोरे काले बळद के जो कमावे, रात ना रात, दिन ना दिन कोनी कहंदे। और मार ले, तीन गड्डे सैं, एक यो बड़ला तो नौकरी लाग रहा है, ये दो तो इसे हैं, बस के बताऊं तने, हरामजादे, चूल्हे में देण जोगे हैं। मन्ने के बताओगा, या ए बात कहूं थी मैं मंजू ने, मखा ए बडणे की कमाई कद लग खाओगे, कद लग खर्चे पाड़ेगा थारे, हैं? किमे इनने भी कह दियो, किमे हमें कवांगे, किमे तामे कहोगी, ये घर तै बाहर लिकड़ेंगे, जदे किमे काम करेंगे। अच्छा, बहू मेर लेण लागी मतलब? और ठीक। नू बोली, म्हारी कोसी मानना है, थारी कोनी मानदे, हैं? तम इतनी मेर मारो, फलाण मारो, फिर मखा। घर का नाश हो जब न्यू तो होया करे। क्यों? एक निखट्टू हो ना, उसने सारे कह ना, सारे नाके नाक मारे, तके बेरा एक दिन कौन से की शर्म करके चाल भी पड़े वो काम करने। और जब उनने सारा मिलण लाग जाएगा ना, फिर तो वो आदमी कदे काम करे। परसों चाले का कोनी गया था के खेत में, नू कह माँ, परसों नाली से मार के आया, सारा दोपहर पसीना में पसीना होया, और कुकर काम करया करन ला बोल। चा धर के, और वो किसका टिंगर मोटरसाइकिल पर जा रहा था, किसकी गैल, वो टिंगर गैल बैठ के और फुर्र दे गया। बाबू ने तो बेरा भी ना लाग्या। मन्ने के बता, मन्ने बेरा कोनी। मखा म्हारे जाम्योड़े हैं, हमने बेरा है, ये किसे कमावे हैं। मैं तो काका सुनील हर की उड़ा बैठा था, कोटड़े पे। उड़े तो देख्या, मखा चा आगी, फिर मैं अर सुनील चाल के आपणे ट्यूबवैल पे पूंचे, इतना तो धर के चा नै अर उल्टा पार जा लिया। बाबू का तो मुंह माथा भी ना देख्या उसने। अरे आके मन्ने न्यू कहा, म्हारे म्हैंस्यां नै पाणी प्या लिया। बोल्या, इब तो खेत का करके आया हूँ, इब म्हैंस्यां नै प्याऊं। मैं के सीरी लाग रहा हूँ माँ, देख ले। हम लाग रहे हैं ना सीरी, हमने रहना पड़ेगा। जितने जीवां हैं इतना तो लाग रहे हैं। मैं न्यू कहूँ स्याणा, मन्ने इतनी उम्मीद कोनी थी इनतै, ये इतने निकम्मे लिकड़ेंगे। हैं? मैं बताऊं, इलाज तो मैं सुथरा बांध दूंगा, पर तेरा फेर हेज पाटेगा। ना, मेरा तो इब कोई हेज कोनी पाटदा, मन्ने नहीं ये फूटी आंख सुहांदे, न्यू ठा ले। देख, अपना फर्ज था ना, पूरा कर दिया ना? कर दिया। अरे मैं फैसला करूँ ना, उसमें टांग मत ना अड़ाइए, कदे उसमें टांग अड़ा के खड़ी हो जा। देख स्याणा, घर तै तो काढ ना दिए, और किमें कर दिए। छाती कै ला ली, फिर ठीक सै। छाती कै लाण की बात कोनी करदी माँ, कोई काम धंधा लांदा हो, तेरी तो जाण पिछाण बतेरी है, कोई सरकारी नहीं जे प्राइवेट, सरकारी ला दे जो तो ये नहीं लागे, हैं? देख, दोनुआं नै इन्नै ना, न्यारे पटकूंगा छोटला छोटला नै, आप अक्कल आ जाएगी। जब खाण नै मांगेंगी नी ये बहू, आप बेरा लाग जाएगा, दालचीनी का के भाव सै और किस तरह कमा के ल्याई जा सै। न्यारे क्यां गेल्यां करेगा, भूखे मरेंगे, फेर खाण नै आवेंगे, हैं? मस्त है। क्यों, इलाज करूँ तो करण भी ना दिए, उड़ै भी मेर होगी, कमा कमा खुआई जा, फिर मन्नै कहने की जरूरत कोन्या। और आज पाछै जै अगर ये इन्नै न्यारा ना करे ना, तो मैं भी काम का हाथ तो नहीं लगा। न्यारे तो उन बहू बेटियां नै करया करे हैं जो आपके पैरां पर खड़े हों, किमें करके खाण जोगे हों, हैं? ये तो दूणा अपना जुलूस लिकड़ेगा, आड़े ही आवें कोनी गे, पड़ोसियां कै चून मांगण जावेंगे, फेर कहेंगे लक्खी के छोरयां की बहू न्यू हांडे है। एक बात बता, बाबू आले पैर इननै कमाण नै थ्या रे, जिद आप आले पैरां कै क्यों चालेंगे ये? क्यों खड़े होंगे आप आले पैरां पे? मन्ने तो सोची भी कोनी थी, हैं? सोची तो मन्ने भी ना थी, मन्ने भी न्यू सोची थी, टींगर तीन सैं, ऊपर नै हो जाएंगे ना, दगड़ दगड़ कमावेंगे। बुढ़ापे में बैठ के अर दाऊ नील गेरड़ी धोती बांध के अर आच्छा तुर्रा आला खंडका बांध के गाम में चौधर करूंगा। और मन्ने भी न्यूए सोच्या था, मखा कदे पहली तो हांड के कोनी आए, घूम के कोनी आए, जद तो ना तो इतने वो था, हांडण का टेम है, मखा ले तीरथ यात्रा पे घूम के आवांगे। हाँ, न्हाया गंगा तू तो, नुहा दी नै। ये मन्ने घरां ए कोनी रहण देंदे। गाम वाले जोहड़ में नहाया और ना नदी आप जी नहाया कर, उसनै गंगा समझ लिया कर। तेरे बेटा की तो फिर इब के होगा? तू तो उठ के चाल पड़या, मन्ने किमें जाबता बता दे इनका। जाबता मैं बताण लाग रहा, न्यारे फूक लेण दे मन्ने, कर लेण दे, मन को पाधरे हो जांगे, डाट ले तेरे हेज नै, मतना पाटे हेज में। ठीक सै भी, देश नै सुणाण की कोई जरूरत कोनी। अर बांड चूंड के दे दिए एक बारी, फिर कर लेंगे जो साहब का करेंगे। बांड चूंड के दे रख्या सै, ठीक, उड़ै पटकूंगा नोरम, उड़ै घर बण रहा सुथरा था, उड़ै रह लेंगे दोनों, ठीक है। अर दो दूंगा किल्ले, एक को कर लेंगे। एक एक के देगा, एक एक में के हुआ था? इन्हें तीन दिन दे दूं, कमा लेंगे। ले, तू कह ना, तो उन किल्ल्यां के भी तीन हिस्से कर दूंगा, फिर देखूंगा ये कमा लेंगे की। कर दे, न्यू है, प्रदीप के तो नौकरी भी है, ये न्यू है, किल्ल्यां कै ताण खा तो लेंगे करके न किमें। ठीक सै ले, 10 किल्ले हैं, मन्ने तो बांटने सैं। बस इनके कर दे। तीन जगह कर दूंगा, फिर भी कोनी कमा के खाया जागा इनतै। कमा के खाणी आ तो आधे किल्ले में कमा के खा ले, अर ना खाणी आ तो एक में भी कोनी खा ले। मैं ल्याऊं बुला के, अर मैं करूंगा आज इस काम नै, न्यारे न्यारे टेक के उड़ै भेजूंगा खेत में, घर में। कोनी, घणा बात का बतंगड़ ना बणा और तमाशा ना बणा दिए। ले भाई, माँ बाबू ने तो तगड़ा ही काम कर दिया न्यारे करके। के खावांगे और के कमावांगे, जी तो चा चा में हो गए न्यारे। क्यों, किल्ले तो दे राखे बाबू ने, किल्ल्यां में कमाओ और खाओ। सही कह बूढ़ी, 6 किल्ले ठेका में दे देंगे। 1 किल्ला 30,000 का जाएगा, 1,80,000 बनेंगे, 1,80,000 आवेंगे। ये तो बहुत बड़े हो गए अपने खातर। फिर के कहूँ मैं? फिर के जरूरत है? ठीक सै, रोज रोज उन पै मांगणे पड़या करदे, शर्म आया करदी, अपना खावांगे और कमावांगे। तो कुछ सामान लिया है? अरे एक ले हम मोटरसाइकिल। भाई गाड़ी, मोटरसाइकिल नहीं। गाड़ी भी आओगी। सही कहो हो। मेरा जेठ जी भी घणा घमंड दिखावे है अपनी गाड़ी का। और बिजनेस भी करां। तो इबे पहले गाड़ी गुड्डी नै रहण दो थामे, ठीक सै, ढंग से कमा के खा ल्यो। गाड़ी ल्याओगे तो सारे रुपये उसमें लाग जाएंगे, बता खाओगे के फिर? सारा काम हो जा, 1.5 लाख रुपए तो आग लगा दियो मैं। अर किसे ने कही है, एक ए जिंदगी मिली है, आपकी मौज तै जीओ, ठीक सै। ये बात तो आगे के बारे में इब्बे सोचण लागी तू। क्या खातर जोड़ेगी तू? के करेगी जोड़ के? कित लेके जाएगी इतने धन नै? मैं जोड़न की बात कोन करदी जीजी, मैं तो न्यू कहूँ किसे पे मांग के ना खाणा पड़े। बता, बावली बात करे है, 1,80 आए पाछे भी मांग के खाणा पड़ेगा के? बावली होली तू। मैं तो थामने समझाऊं हूँ, बाकी थारी मर्जी है। 1,80 तो एक के बार आवेंगे और उनने फूक दोगे, बाद में के करोगे? अमित, समझाई। अरे नई ना तो पुरानी ले आवांगे। हाँ, या बात ठीक सै। ए, बाहर भीतर जावांगे ना, बसां में तो दुखी होवांगे, ऊपर ते फिर किराया भी दो, इतने किराया देवांगे ना इतना, आपां जाके रूह ते आ जाएंगे। हाँ, न्यू तो ठीक कहो जीजी। चीज आई सै कोनी, उसतै पहली नाक मारण लागी। तन्नै तो म्हारे तै कहणी और चाहिए, गाड़ी ले आओ, या चीज ले आओ, या चीज ले आओ। नाक कोनी मारदी मैं, मेरी बात नै समझो आप। अर मैं न्यू कहूँ थी, आपने पार्लर की बात कर ल्यो जेठ जी तै। पार्लर भी खुला देंगे, बता, एक अस्सी आए पाछे भी देखिए, चिंता ही कर रही है। ठीक सै, न्यू है, घर का काम तो बेबे कर लेगी, वारी सवेरी मैं करवा दूंगी, बाकी पार्लर में काम आओगा तो दो पीसे घर नै काम में आवेंगे। या बात तो ठीक सै। और पार्लर का काम तो 5000 रुपया में चल जाएगा तेरा। और बाहर किते लेण की जरूरत है कोनी, गाम में कोई पार्लर की दुकान है कोनी, उस बैठकड़ी में कर लिए। हाँ, जदे तो कहूँ हूँ। घर की घर में हो जा। ठीक सै तो। तो बाहर भी ना जाणा पड़े, बाहर जाएगी तो 100-200 क्या हो? और क्या, जल्दी कर लो तो उन किल्ल्यां की बात, ठेका नै दे दो, फिर मेरा पार्लर खुलवाओ सबतै पहले। सुण अमित, एक तो ले आ भाई गाड़ी। हाँ भाई। और देख मेरी सलाह, मैं क्यों बिजनेस करूँ? कोई ना, फिर बिजनेस भी करांगे। अच्छा, पार्लर की क्या, पार्लर का काम करवा दें अपने घर में। अब बैठक नै साफ सफाई करके और सामान सुमान ले आके तो भाई, किमे तेरा बिजनेस हो जाएगा, किमे ठेके पै किल्ले चले जाएंगे, किमे इसका पार्लर हो जाएगा, फिर तो आपणी मौज ए मौज सै। और के? पार्लर में पता के है, 5000 का सामान गेरा पाछे 20,000 रुपये ठाओगी बढ़ते यार। बस, ये और के चाहिए भाई? ए, थोड़ी क्रीम लगाई, मसाज करी, दे 5000 रुपये। तो और 10। किते शहर में तै लियाया करांगे सामान, दिल्ली में सस्ता मिले है, गाड़ी पे गाड़ी आया बाद में ले। इस बहाने घूम भी आया करांगे भाई। और के, सारे जणे। सारे जणे। इब ती तो लिकड़न भी कोन देवां थे घर तै बाहर, बेरा नी के पीसां का घमंड हो रहा था उनका। इब वे भी देखेंगे, मौज करें उनके बेटे बहू। तम न्यू करो, पहला तो घर की साफ सफाई कर लो बढ़िया। तो क्या करें, साफ सफाई होगी तो लक्ष्मी अपने आप आ जाएगी। हाँ, ठीक सै। ठीक है। बढ़िया पोछा पाछा मार के, झाड़ू झूड़ू करके बढ़िया एकदम चमका दो इसने। ठीक सै ताऊ, वो तो म्हारा काम है, थाम थारला देख ल्यो, घर नै म्हाम आप चमका देंगे। भाई। मैं जाऊंगा, मैं बात कर आऊंगा किल्लां की। यो घर भी देखिए पुराणा पुराणा हो रहा है, इसका रंग रोगन और एक बार और करवा द्यां, और इसतै बढ़िया करवावांगे। उनने तो आपके हिसाब तै पुराणा जमाना का करवा रख्या, देखिए। बेरा के है, एक बार डट जाओ, सिला के खा ल्यो। न्यू मत सोचो कि भाई 1,80,000 रुपया उनने बट्टे खाटू लगा दोगे। एक पार्लर खुलवाना है ना, फिर ये 8,000 पर करवा ले। और बस सही है। ये बात ठीक है, बताऊं के है, अड़ै जाले जुले भी उतरेंगे ही, ऊंधा मुंह सुथरा हो जाएगा, धो धा देंगे। अर मैं न्यू कहूँ, पहले म्हारे ती चार पांच सूट दुआ लियो बढ़िया बढ़िया, ठीक सै, म्हामे भी पहर पहर के चालांगे ना गली में, के जद वा आप फूक जाएगी, मेरे लिए जिठाणी घणा घमंड दिखाया करदी पीसां का। टेंशन मत ना, पहले किल्लां का काम तो जान एक बार। तो वो तो जेठ जी आप बाहर जाके देखोगे, किमे बातचीत करोगे जद होवेगा। पहले इतनी बार सूट ले दो रे, सब मिल जाएगा। अरे दुकान तो अपने तो बतेरे पड़े हैं अपनी। अरे भाभी। ना ना जीजी, मन्ने उसकी बात सुनी थी, ताने मारे थी मेरे पे, ठीक सै, तो मेरे पे बर्दाश्त कोनी होवे। अरे तो क्यों चिंता कर रही है तू? दुकान ही नाम करवा देंगे, कौन से पहरी हो ताम। ठीक सै, देख्या, या हुई ना जीजी बात तो। के हो गया ही मैं? मैं जाऊँ। ठीक सै भाई, करे बात। बातचीत करके आऊँ। तो किल्लां आला काम हो जाए ना। जब भाई कुछ चालू होगा। लेकिन खाण पीण का भी ठा के ल्याणा और सामान भी ल्याणा। किल्लां आला का एकदम हो जाएगा, मैं उनको 5-10 हजार इतना के सुणा है के? सुणा है। सो ले पहले, बैठा हो ले। नू भी देख ले के टाइम हो रहा है। एक तो टाइम घणा है। एक तो बेड इतना ऊंचा करवा रख्या है, ना तो इस पे बैठा जांदा ढंग तै, ना इस तै उतरया ही जांदा। कोई नु धक्का लगेगा मेरा। कॉम्प्लेन थी और थोड़ी हाइट बढ़ जा। बेरा कोना था। सारे लंबे सैं। जो बेरा होंदा ना, पीऊं और घणा ही पीऊं, ते इतनी लंबी और जाऊं और। फिर मेरा कोनी आवा। भाग में तो तू धरया, किसके जाऊंगी? के बेरा किसके जाओ और फोड़े किसके? कहण का मतलब के सै तेरा? फोड़े है तेरे? ना, मजाक करूँ तो। के बात होगी, बता। बात तो कुछ ना होई। बाबू ने न्यारे तो कर दिए, दुश्मन खावेंगे के? अरे यार, तो पेट में चूहे कूदेंगे ना, आग लागेगी भीतर लगे। आप कमा के खा लेंगे, इतनी टेंशन मत लिया कर किसी की। टेंशन वाली बात कोन्या, वह है ना, तन्ने बेरा कामचोर तो सै ही, कुछ भी ना करे, वे सारा दिन ठाली बैठे रहेंगे और वे दोनों और भूखी मरेंगी, उनका के खोट सै बेचारियां का। तो तन्ने इतनी दया कहता हूँ ता। इब दया तो आवे। बना के दे के आओगी रोटी उनने, या खर्चा दे के आओगी उनने? मैं तो कुछ ना कर सकती, जब कर सकूँ तो वो भी कर देंदी। फिर इतना नहीं सोचना चाहिए। इंसान अपना पेट भर ले और खुद के बारे में सोच ले, वो भी बहुत बड़ी बात है। आज के टाइम पर है, महंगाई कितनी हो रही है, ना बेरा हो सकना है। बात वा ना सै, इब नू बता, मैं तो हर मलंग सै, तन्ने नू बेरा अपना तो बाहर जाके भी भर लेंगे पेट। उनकी नीत में खोट है। वे एड्डे बड्डे लड्डू हो रे, उननै खुद नै कोनी दिखदी के? अक थारे गेल ए आ रही है लाल लुगड़ी आली, इनका पेट कौन पालेगा? न्यारे कर दिए, इब तो कमाणा चाहिए उननै। अब बेशरम होगी, और किल्ले ठेके नै दे दिए, बोए कोन जा थे। वे भी ठेका दे दिए। हाँ। इब वो के बो के खावेंगे बता, मोल का तो कोनी ल्यावां मैं, उनके अयाशी में ही जाऊंगे मैं सारे पीसे, इब तो वे जमा भूखे मरेंगे। हाँ तो फिर मरणे ही थे, पाछले दिन किल्ल्यां नै नी बेचेंगे। फिर थोड़ा घणा तू समझा देंदा भाई, इन्नै किल्ले ठेका ना दो, थाम ए बो ल्यो, खा ल्यो। अरे मैं कत्ते ही समझाऊंगा, जद माँ बाबू के कहणे तै ना समझे, तो मेरे कहे तै किमे न्यारे समझेंगे। मन्नै खूब बढ़िया ढाल जमा बिठाए के आराम तै समझाए ओड़े हैं वे। उनके दिमाग में ये बात बड़दी कोनी, उननै तो नू लाग्या है कि पीसा छोटी मोटी चीज सै। बालक हाथ फिराया और पीसा आ जाएगा। बालक सै, दो तीन बार समझा लेगा, के बिगड़ जाएगा अपणा, आपां फिर भी बड्डे कुहावांगे। बालक कोनी, डाढे मूछ आले सै, ब्याह हो रहा है। अपणे आगे तो फिर भी बालक ए रहेंगे, चाहे उनका बालक भी हो जाइए आगे। देख, मेरे तो कोई समझ में सै कोनी बात, अर ना मैं किमे करदा। जिसनै नू दिखेगा ना, अक भाई ईब कोई चारा कोनी, अर भूख लाग रही है, खाण नै भी दाणे कोनी, वो आपे लिकड़ जाया करता बाहर कमाण खातर। उल्टी बात नू अकल लागेगी। सारा दिन उल्टी बात ना करया करै। अकल लागण नै नू बता, वो भूखे मरेंगे जब आपां नै दुख आवेगा, वो छिके रहेंगे जब आपां नै शांति मिलेगी। मन्नै तो दुख आवे कोनी, बेरा क्यों कोनी आवे? तन्नै सारा सौदा आवे, तू मेरे तै दिखा के कहवै, दुख कोनी आंदा। नू सोच ले, तू तेरे आली बात बड़ी कर ले, लेकिन मन्नै एक बात बता दी, तू मेरे आगे उनका जिक्रा मत करया कर। के फायदा उस इंसान का जिक्रा करे का, जिसनै आपनै किमे ना दिखे, जिसनै पड़्या नहीं दिखे, उसनै खड़्या दिखेगा के? इब तू मन्नै एक बात बता, जे एक आदमी पागल हो जाए, उसका गेले सारे पागल होवेंगे? होणा चाहिए। बेवकूफी हो जावा भी। बेवकूफी कोनी होंदी, अगला वर्गा होवे ना, जद अगला नै बेरा पाट जा अक थाम के गलती करण लाग रहे हो। थामनै ना मानणी तो होंदी नहीं मेरी। घर में माँ बाप क्यां खातर हो? अक भाई छोट्यां पै किमे गलती हो जा, किमे गलत कदम ठाण लाग जा, गलत राह पकड़ ले, तो उसनै सुधार दे। हाँ, धो ले हाथ। एक बात बता, हाँ। वे सूखे टुक्कड़ पाथ दिए तन्नै, खाऊं क्यां गेल? साग कौन बनावेगा? तू नू बता, घर में नून मिर्च सै कोनी, क्यां का साग बनाऊं भाई मैं? कौन कह कोनी? तो किसने लेके दिए थे? रसोई में झांक के देखेगी जिद बेरा लागेगा। मैं रसोई में तै लिकड़ के आई थी, एक बार आप बड़ के देख ले, उस रसोई में किम्मे कोनी है। मैंने कल रात ने कही भी थी कि सामान ले आइए रसोई का। लुगाई, तेरै तो बेरा ए कोनी, हर चार दिन में सामान आवै, इसा के करो थाम? हाँ, कुत्ते बिल्लियां ने कोन चटांदी मैं, थाम ए खाओ वो सामान ने। थारे चटोरे कोन जांदे लुगाई, कदे मैगी, कदे किम्मे, सामान चलाणा भी होया करे महीने सर, ठीक सै? अच्छा, मैगी में कितनी नून मिर्च लाग जा सै? मैगी मसाला आवे सै, ठीक सै, बस तन्नै तो मैगी दिख जाए, एक आधी बार खा ल्यूं हूँ तो। दूसरा दिन खावे है, और के बार दिन में चार चार बार बनावे है, ये थोड़ी ना होया करे। तो फिर क्यों पटकी गेर राखी है उस मैगी पे? ठीक सै, टाल कर दूंगी आगे तै खाण ने, और चून भी कोनी पीपे में, ठीक सै, और शाम ने रोटी खाणी है ना, तो चून भी ले आइए। हाँ, इब तो सारी चीज आ जाएंगी आगे रोटियां के टेम पे, पहली कौन मुंह माथा फूके है? मैंने कही थी, अर बेबे ने भी कही थी जेठ ती, इब कौन सा गोला नहीं तो हम के करां, हम जावां मांगण ने भी घर घर, थारे पे ना आंदा हो तो। ना और कोई ल्याओ सै, तो मांग के ल्याओ गाम में तै, बात तो इसी करण लाग रही है। चावल पड़े हुए बना ले, वे कोन बणदे के? के रोटियां बिना ए थारी भूख कोन मिटदी? तो चावल सांझी बना लेंगे, सांझी का चून कोनी, कह तो दी। तो इब्बी भी तो बना सके थी किमे। तो इब रोटी पाथ के गेर राखी, वे खा लियो क्यों ना? बकवास करण लाग रहे मेरे गेले। मन्नै कोई ऊंचा बोलने की जरूरत कोनी है स्याणा, ठीक सै? कितनी बर्दाश्त करूं मैं थारी? ऊंचा बुलवाण लाग रही है। इसतै तो मैं म्हारे घर आए ठीक थी। तो ओड़े रह जांदी, क्यों मेरे तो रह जाऊंगी, चल जाऊंगी, ठीक सै? कोनी रहंदी उरे। मेरा शौक भी कोनी कोई तेरे धोरै रहण का। रहण दे। पीपे में चून कोनी, इनका नंगड़ा का के रहूंगी मैं? मन्नै पहली बेरा होंदा ना तू इसी लिकड़ेगी, मैं फेरा पै तै उठ के भाज जांदा। हाँ, मन्नै पहली बेरा होंदा ना तू इसा लिकड़ेगा, फोटो देखते ए नाट जांदी। रहण दे, जी तो सुथरा छोरा दिख गया, घर क्यां ने सीधी हाँ भर दी। यो ऐसा सुथरा लेण लाग रही थी, ठीक सै? हाँ, सुथरा लेण लाग रही थी, लेण लाग गया होंदा तो और किते रिश्ता करया होंदा। करम फूट रहे थे। करम तो मेरे फोड़ दिए, तेरे के फूट रहे थे? मन्नै कोई फालतू बकवास करने की जरूरत कोनी है, काम पे ध्यान दिया कर इतना, और जाके भोंक्या कर किमे दो पीसे आवेंगे। तो अरे घर में लड़ाई करनी है, जदे बरकत कोनी, लुगाई के लड़ाई करें। हाँ, काम तो और कोई करके आओ सै, तू बाहर जाओ सै, तू कमा के खुआओ सै, हम तो फद्दू हाँ। फद्दू ए सो, यार दोस्तां के हांडोगे तो गलियां में। मैं तो न्यूए हांडूंगा, तन्नै मतलब के है? न्यूए हांडेगा ना तो खाण ने दाणे कोनी, न्यूए हांडे जाइयो, ठीक सै, घर में बड़ने की जरूरत भी कोनी। लुगाई की जात का इतना बोल्योड़ा ठीक कोनी होंदा। तो आदमी भी इतना बोले ठीक कोनी, ठीक सै। मानना कोनी तू, चप्पर चप्पर। इस जबान का ताला लगा लेना, काट दूंगा इस जीभ ने। लोगां ने सुणाण लाग रही सै, इस दिन खातर न्यारी हुई थी के? मैं तो न्यारी ठीक की हुई थी, फिर आप भी तो सुणाण लाग रहे हो, आप भी नीचे खेंच सको हो, मन्नै मन्नै कहण लाग रहे। तन्ने कहण लाग रे, बराबर जबान लड़ाओगी, तो चुप नहीं रह जाओ। की के जरूरत थी बे? इसा तो मन्ने किमे कह्या भी कोनी, आपकी बात का जवाब भी दूं, बोलूं भी ना के बे। फिर जवाब देणा जरूरी कोनी होंदा, ठीक सै? हाँ, गूंगी तरियां आड़ै मूर्ति बण के बैठी रहूं। तो आराम तै भी कह सकै थी, ये चीज कोनी। तो आप भी तो आराम तै बोल सको, देखियो कितनी ऊंची आवाज में बोलण लाग रहे हो, शर्म ए कोनी आंदी जमा। ऊंची तो बुलवाण लाग रही है, आराम तै बोल तो ये बात होवै कोनी रे। एक तो न्यारे होके बैठ गए, पड़ोसियां नै तमाशा दिखा दोगे घर में, रोज की रोज जूत बाजै इनकै। तेरे खुलक हो रही थी, न्यारे कोनी होंदा, रोज रोज रुपये मांगणे पड़ै हैं। जी तो खुद कह्या करदी, इस तासी तो न्यारे हो जाओ, हमने म्हारे शौक पुगाणे, पुगा ले बाड़ा शौक है। तो शौक थम कमा के ल्याओगे, जदे पुगावांगे, अक हम जावां इब लिकड़ां बाहर, कै बार तो कह ली। क्यों, रुपया तो है आपका, ढंग से तो बरत्या करो। हाँ, रुपये कितने एक देओ ल्याके? ना, रुपये तो और किसे नै द्यां, थारे तै क्यां नै देवां हां। उड़ाया हो रोज पार्टियां में। देवै रुपये हमने ल्याके। हाँ, तो एकले उड़ावां हां, रोज के नए नए सूट आवैं, ये कौन ल्याके दे तन्नै बताइए? म्हारे घर तै ल्याऊं सूं, ठीक सै, तन्नै कौन सा सूट सिमा दिया? अरे रहण दे, घर तै एक सूट और एक पैंट बुशर्ट ल्याओगी, वो भी संदूक में तै काढ्योड़ी पुराणी, आदम का जमाने की, उन्नै कोई को पहरै ना। फालतू बकवास ना करै, जिसा ल्याऊं ना, जिसा देवै, मेरे खातर बहुत सै। हाँ, तेरी तो नीत सै कोनी ल्याके देण की। हाँ, ल्यावै तो घर नै जाण की जरूरत ए कोनी मन्नै, घर पे मांगण की जरूरत ए कोनी किमे भी। तो इन छोटी छोटी बातां खातर घर क्यां धोरै फोन करणा पड़ेगा, मन्नै यो चाहिए, मन्नै वो चाहिए है। हाँ, तो के दे दिया? पैसे भेजो, के बात है, के कोन देंदे वे? के दे दिया तेरे माँ बाबू नै, बताइए? तीसरे दिन रुपये पुगाण लाग रहे और के करेंगे वे? कितने दिन तेरा घर चलावेंगे? हाँ, रुपये पुगाण नै 7000 दिए थे एक बार, अर वे भी उल्टे गेर दिए थे। रहण दे। कब से गेर दिए वे रुपये? मन्नै तो दिखाइए स्क्रीनशॉट, रुपये गेर दिए। कब से टाटा बिड़ला हो गया भाई, यो अंबानी आड़ै आके खड़ा हो गया मेरे धोरै। रुपये गेर दिए बोला। तेरा भाई कदे 700, कदे 500, कदे 800, उनकी ट्रांजैक्शन आज भी फोन में पड़ी, वो हिसाब तो मन्नै कदे ना लिया। तो फिर? रुपया तू हिसाब ले लिया तन्नै। ये रुपये वापसी चाहिए हैं वे, हैं? तो तू भी न्यूए कहणा चाहोगे, तन्नै ये रुपये वापसी चाहिए हैं। ठीक सै, फालतू माथा ना मारै, ठीक सै? बड़ा मारै, जा रुपये रांध ले। 7000 एक लिए थे और 12,000 एक ले रखे हैं, वे भी दे दियो। 12,000 का कोई जिक्रा कोन करया, 7000 ले रखे हैं। और मैं मेरे आळे फड़ाण लाग्या जिधर 70,000 तै भी ऊपर जाऊंगे। मैं कोई मैं फड़वा दूंगी, घणी देर होगी है। किम्मे कोन फड़वाओगे? जाके वे सुक्के टिक्कड़। सुण, एक काम कर, तेरे बाबू कन फोन कर और 50,000 रुपये मंगवा। हाँ, मेरे बाबू ने तो होटल खोल रख्या है, जो आए महीने 50,000 रुपये तन्नै दिए जावै, और तू घसड़ घसड़ लिए जावै। कद दे दिया? कद दे दिए? ये पाछले महीने तो ल्याके दिए थे। अरे तो वापिस तो कर दिया था वे, मैं दोबारा मांग रहा हूँ, फिर दे दूंगा। दिमाग खराब सै के? मेरे बाबू धोरै रुपये कोन्या इतने। फिर नू क्यूकर बोलै तू? ठीक बोलूं, जो थम कमा लाए, थारी कमाई कित जा सै? अरे थारे पै जा और कित जा है? हाँ, घणे सूट खरीदवा दिए थमने, म्हारी अलमारी में ना बड़ते भी कोन्या। सूट? वे हर महीने टूम ल्याके देण लाग रहा तन्नै। तो कित सैं वे टूम? ले मन्नै भी दिखा दे, मैं भी देख लूं ना सात घड़ी। मन्नै के बेरा, तेरे तो ल्याके दूं, तन्नै धरी कित धरी है? मन्नै किधर राखी सै? क्यों बकवास करण लाग रहा है? कित सैं वे टूम? बकवास। लुगाई के झूठ बोल रहा है? क्यां की झूठ बोल दी मन्नै? मैं कौन सा अपने घरां दे आई? फिर वे गायब हो ज्या न्यूए, मैं ल्याके जरूर गायब हो ज्या है। अर महीने कितने कमा ले ही सै तू? मैं चाहे कितना कमाता हो, तेरे तो ल्याके दूं। मेरे धोरै तो सैं कोनी वे टूम, तन्नै बेरा होगा, तन्नै किधर राखी सै? अपने घर नै धर आई होगी तू। मेरे घर के इतने नंगे बुच्चे घर के कोनी, समझ गया ना? बहुत बदली तू तो। हाँ। 50,000 के ऊपर इतना रोला घाल दिया तन्नै। तो बाबू सै वो मेरा, आए महीने घर में जाके खड़ी होगी, क्या सोचेगा मेरे बारे में? अरे मैं भी तो किमे लागता हूँ तेरा। तो तू जाके मांग ल्या, मैं तो ना जाऊं। अरे थोड़ी बहुत तो इज्जत होगी मेरी। तेरी इज्जत तन्नै अपने आप मिट्टी में मिला राखी बड़े रुपये मंगवा मंगवा के। ये भाई, अच्छा ना रहा होया। किमे कोन टिंगरां धोरै, भूखे मरेंगे भी ये। बढ़िया सै, भूखे मरेंगे तो कमाणा सीख जाएंगे। तू कै दिन देगी? अक उन यार, यो कमा कमा के ल्यावै टिंगर, वो दिया उननै, खा लेंगे। कद सीख जाएंगे, हैं? ये 25-25 साल के मलंग हो गए, इब तो सीख्या कोनी इननै, इननै मरणा है। तो इब प्रदीप नै कह दूं के आपका हक उनका नाम करवा दे और आपका कमाया उननै दे दे। तो मेरे पै तो ये भूखे भी कोन देखे जांदे, करूं के मैं इबे? मैं सोचा था न्यारे होके कमा लेंगे, ये न्यारे होके भी नहीं कमाए। जो सा था वो भी खो दिया इननै तो। बस तो खो दिया ना, तो ये मेरे तो इलाज कोनी, अपना करेंगे और भुगतेंगे। क्यां तै कोनी लिहाज है? ले। हाँ भाई, इतने दिन में बाबू दिखा है, हैं? ये ठीक सै। ले, आज तो बड़ी संस्कारी बण रहे हैं। संस्कार कोई नहीं। के बात? अरे बात के सै? क्यूकर बात उकसाण लाग रहे हो? इकट्ठे होके क्यूकर आए हो? के बात है? ठीक भी है, खैर भी है? माँ, म्हारी ना बात घाल दो, के तो हम झोला ठा के म्हारे घरां जावांगे, और ना इननै कह दो किमे ढंग सर का काम धंधा देख लेंगे, घर भी चलाणा है, घर में बैठे रहो, सारा दिन नू के पार पड़्या करेंगे। माँ, हर महीने नू कहवै है, अक 50,000 रुपये अपने घर तै ल्या, कद तक ल्या के देवां? यो तो दिन देखणा ए था, हमने बेरा ए था, तामे के को म्हारे जामेड़ा का हमने बेरा है, जब ए तो हमने न्यारे करे थे, मखा ये काम लाग जाएंगे, फिर भी नहीं लागे स्याणा। इन्ने तो सोची ए कोनी ना, क्यूकर कमाया जा रुपया। हांडे जा हैं, टांग बढ़ाए तो घर ना बसदा। अरे मनोज, तू तो स्याणा है बेटा, तेरी बुद्धि पर कुकर पत्थर पड़े। यो तो डूबता जा है, ज्यूं ज्यूं बड़ा होंदा जा है, ज्यूं ज्यूं। हैं? के बेरा? कौन सा ए स्याणा कोनी माँ, दोनों ए बोळी बूझ सै, फिर मैं कहूंगी तो थामने कहोगे बहू स्याणी बोले है। समझा के माम छिक लिए। बोलेगी म्हारे। अरे क्या तो माम ने कुहा के छिक लिए, थामने न्यारी कह ली, बता किसे की नहीं मान देगी, और क्या करेंगे ये भी है? ये थारी तो के हिम्मत थी तामे बोलो, म्हारे छोरे में कमी है, ये कमा के कोन ल्यांदे। अपना सिक्का खोटा हो जब दूसरे बालक ने कौन कह देगा? ये कर रखा है। आज सारे इकट्ठे ऊपर हो रहे। भाई, कमा के खाया कोन जांदा, इब दे दे, तने कमा के तो रख्या वो भीतर, मांगण आए हैं। तिजोरी दाब रखी है नीचे, काढ ले जाएंगे। बहुआं ने काढे ही करता है। क्या आप तो लिकड़दे कोनी। जरूरी था ब्याह करवाना, उसे टाइम पर नाट जाते। अरे न्यू कोनी काढ दे, न्यू कह थारे गाम तो जा जा के रुपये ले आओ। जब ये चोचले करेंगे। तो एक काम कर ले ना बापू, इन्ने ओड़े ही बिठा दे। किसी बात करे प्रदीप तू भी। हाँ, तो जब ओड़े तै रुपये ले आवेंगे तो क्या फायदा होया फिर? अरे उसमें भी अपनी ये लंगड़े सैं, लूले सैं, अगर हाथ पर कोनी इनका। ये ओड़े बैठेंगे, बेइज्जती कोनी अपनी? कह दे, कड़े गई थारी चौधर। ये कोनी होगी बेइज्जती, ये ससुराल में तो रुपये मंगावे हैं। नू बता दो माँ, हमारे घर के कितने दिन घर चला देंगे? इनका काम तो इनने का चलेगा, फिर भी नहीं समझते ये। माँ, पाछले महीने का तो चून भी अपने घर तै लेके आई थी, और के बताऊं तने मैं। अरे बदल गया है, दिमाग तो गोड्डा में रह गया इनका। अपना झोला ठाओ और अपने घर ने चली जाओ। आओ इन्हाने, वो 50-50 हजार रुपये लेण तै अच्छा तो उड़ै बैठी रहोगी तो भी ठीक सै। हाँ बेबे। ठीक सै बाबू, फिर नू बताओ, ब्याह के आए थे इस घर में, यो ही दिन दिखाणा था के बस थामने? बावली, तम उड़ै जाओ, बढ़िया रहेगी। बाबू धोरै तो कोई समाधान नहीं। जद ये काम करण लाग जाना है, जद आ जियो। आ जियो, निपट जाएंगे बापे दूसरे। ठीक सै। हमने सारा काम करके देख लिया, ना पड़े म्हारी पार। ना पड़े पार, कमाई पड़ेगी पार भाई, उरे भी ना पड़े थारी पार। कित कमाओ बापू, हमने सारी जगह हांड लिया। तो बेटा 5000 देगी तो 3000 देगी, कितना कर देता? अरे। तो हांडण तै कोनी बात बण्या करे, एक जगह टिक के काम करो, सैलरी बढ़ेगी। ले। खेत दिए थे 2 लाख का लोग, थारे पर ठेका आया करता वो। हाँ। उसमें भी घर कोन चाले। ओडे चौधरी ये ठेका ने खेत देकर खांगे। क्यों दोनों भाई दगड़ दगड़ कमाए क्यों ना? 4 लाख कमावे 6 किल्ला में। जै खेतां में काम करो ना, तो थारा खाण नै दाणे भी हों और थारा घर का खर्चा भी चाल रहा है। पर ना, थामने तो गाड़ियां में शौक है घूमण का। अच्छा, तेरा बाबू मैं कहण लाग सही कहण लाग रही सै। बहू कौन सी गलत कह सै? और चटनी रोटी का ब्योंत ना हो, वो जाके होटल में रोटी खा के ना तो न्यू बनेगी। तो रीस तो इतनी बड़ी बड़ी करे है, काम ही ना करना कोनी, तोला तक लाना कोनी, क्या है? जिद्दा तो यो दिन देखना पड़ रहा है। गलती हो गई बाबू। हमने वही राख लियो, जो कहोगे ना वही कर ले हम तो। ले, बाबू ने बेरा सै, तम के कर लोगे, के ना कर लोगे, बाबू की जिम्मेवारी कोनी भाई। एक काम कर ले बाबू, ठीक है। इन्ने उरे रख ले, वहां पे पटलम बिक जाए बस। मंजू, चल बेबे, अपने घरां चालांगे, अपनी पार कोन पड़े। ए। जाओगे तमे घरां? पता यो घर करेंगे। कोई दो मांगणिया आ जाए ना, एक कटोरी दाणे घालण ने कोनी, इन भूखे नंगड़ा के बता के करांगे आड़े रह के मामे। काफी समझाया था मैंने, समझा लो इन्ने। ए, मंजू। जी, कितने समझावां हमें? अरे। 10 साल के इनने कर दिए, माँ बाबू ने इनकी नहीं मानेगी तो म्हारी कितना मानण लागे? लुगाई की तो मान जाया करे, आदमी की तो ना भी माने। लुगाई की भी कोनी मानते ये तो। ए, कोई ना, तम दोनों बण रहे हो आड़े मारकन, अरे ये जाओ कित्ते, हमने मतलब कोन्या, कमा के ल्याओगे और महीने में ल्या के न्यू देंगे ना, जितने रुपये कमाए हैं, जद आ जियो भाई, और जद बाबू धोरै रह लियो, कोई दिक्कत कोनी। बाबू कित जावां, वो सारी जगह हांड लिया। तो भाई। दुनिया बहुत बड़ी सै, खत्म कोनी हो रही। बाहर लिकड़ोगे ना, आप राह मिल जाएगा, कमाण का भी और खाण का भी। और बेरा भी लाग जाएगा, ठीक है। और ना किल्ले देंदा, ये तक किल्ले बांट के दे रखे थे ना, वे ठीक। तो रोला तो यो कर दिया था ना, किल्ले दे दिए। ठेका पूरा होया और जमीन में थारा कोई हक नहीं सै, बता दी सै। बेशक अपना कित्ते चले जाओ, और तम दोनों की दोनों तेरी सासू धोरै रहो, और अड़े खाओ रोटी, सारी चीज मिल लेंगी। इनकी याद कोन करी। बाबू, हमने को किल्ले का लेता है, हमने बस इस घर में राख लो। ले, इब राख ले, फेर फ्री का खवा ले। बाबू का ब्योंत कोनी भाई, और ना बाबू की हिम्मत रही। अब तमने खेतां में काम करके दोनों कुंगरा ने खवा दूंगा। तो कर दे माफी, बिन का कर लाएगी, कर लेंगे काम है। माफी समाधान कोनी होंदा। कमा के ल्याओगे ना बाहर तै, और रुपये ल्या के बाबू के हाथ पर धरेंगे, अक महीने के ये कमाए हैं, जिद राख लूंगा और जद माफ कर दूंगा। जब 5-4 महीने लगातार कमा लेंगे ना, उस टाइम पर देख लेंगे। ए माँ, ठीक कहवै बाबू, इनका अक्कल नुए लागेगी। तेरी माँ का एज पाट का है तो ये बिगाड़ दिए। अच्छा, इब ये कटोरा लेके मांगण जावेंगे। इन मानण बालक कंपनियां में काम करे है, जरूरी कोनी सरकारी नौकरी लागे, कंपनियां में थोड़े रुपये कोनी देंदे, पढ़ा लिखा रखे सैं। काम करे तो ये। अरे। थारा कारण देख, मन्ने भी सुनाण लाग रहे हैं, कदे तेरा बाप। तू चुप हो जा, तू न्यू कर, इन बहुआं ने ले जा भीतर, जा बेटी। बाबू। अर तम चलो भाई। सारा काम कर ले, खेती का काम भी कर ले भाई, प्राइवेट कंपनी में लगा, उसमें भी कर ले। बाबू। इस घर में तो रख लो। अरे बाबू। कितनी कड़ा बाबू? अरे, यो प्राइवेट नौकरी लगवा देगा, तम इसकी फेर बेइज्जती करवाओगे एक दिन की? कुछ ना करो, वो लास्ट गलती थी। आखिरी गलती थी ना, तो प्रदीप, इन्हें लगवा दिए। अर जै एक दिन भी हरकत कर दी ना, उस दिन न्यू मान लियो, घर तै बाहर पाओगे। इनके तो तीसरे दिन बुखार हो जाए बाबू, काम पे जाण दिए। ये कोई ना, भूल जाओ उन बातां ने, ये सुधर गए, इनकी शकल तो लागण लाग रहा। चलो। बाबू, ये म्हारा समझ में आ गई कि आदमी का काम ने कर्म होया करे, हम उस कर्म ते जी चुराण लाग रहे थे। तो खाण ने कितना मिलेगा? हाँ, ये भी देख, के तावली मेर मारी है माँ ने साथ बेटे की है। ये तले तले है ना, ये रुपये भी मेरी माँ ने दिए होने हैं। मन्ने कदे रुपये कोन दिए भाई। ना, ना, घणी स्याणी ना बणे। ले जाई, लगा ले छाती पे, बैठा ले भीतरा ने। बता। जा बेटी, जाओ भीतरा ने। आजो रे। गट लो ही बे, अर तड़के प्रदीप लगवा दी इनने। कर लूंगा बात बाबू।